बोलो रे भाई सब संत की। कोनी काई? काई? तो हाड़ मांस का पिंजरा बनाया। खिड़की उसके भी। मन पक्षी भगवान का। तो क्यों नहीं जानो नी। कोनी काई? काई? आता आये श्रोता जन। हा। सारी भजने आच। हा। मग नाम कोण लेतो की रे? नाम लेती काई की केदे बाई, तू पाठ एकादी नाम मुला घेतो। फक्त भजने सारी छ। हा। आणि पास नापास निकाल लगावणे तमार संग। हा। मन भी मोटो मत के, वन भी मोटो मत के, फक्त निर्णय असो देव की खरोखर छ जो। वा। मार शिक्षण ज्यादा सीन मेलो नाही, बीए कॉम कुण कर मेलो, फक्त दुसरी शिक मेलो तू। हा। पण मग खरोच बोलू छी, व्यासपीठेर जागा छे। वा, वा। खोटो बोले छेनी। हा, हा। जाव रे, जाव रे। खरोखर केर जारून महाराज। काई? नंबर नंबर केते चालू। हा। काई के लागे भ्या, म तार सारी मुंडी फुंडी सारी दी। वा, वा। पण मार पहिलो भजन छ, गण छ। हा। म रावणेर नाम कोनी ले सकतो। आब चला तू रावण काई चला तन। वा, वा। अब म भगवानेर गजर कर लीधो। हा नी। पण काई चला जो कर चला। काई? कडी कडी पर कर जो। ये मेरी रागेर वात छे। काई? ये तो भजन तीन लोकेर छे। हा। म्हणजे? हा नी। तीन लोक कुकर कुकर मत तमेन के। वा, वा। ये, हा, बळद जको साटार गाडी घिसच। वा, वा। वो दनभर चालच। हा। दनभर चालच कोनी? चालच। वो हारे। हा, हा। आणि एक बळद, हा, आकिलार पटो बांधन, हा, आणि फरच। साटारो। साटारो फरच। आणि ही बेटो जको 200 फूट चालच, कतरी? हा। 200 फूट। हा। वो कळजो भार काढन मेल। मेल, मेल, मेल। वो कळजो काढन भार मेल जावा बळद। वा। मग घाणीन फर्यावन साटा घिस्या। पहिलीच बात अरुण महाराज केला। काई? रावण, हा, विभीषण, हा, आणि कुंभकर्ण। वा, वा। ही वेगळी वात छे। हा। रावण, हा, कुंभकर्ण, वा, वा, खरभूषण, हा, आणि सुपर्णखा, ही चार भाई। चार, चार। आणि विभीषण वरो छेज नी रावणे। हा, हा। आणि वरो जर रेतो तो राम नामच कशी ती कळतो। कळतो, वा। आणि रामेर शरणेमच कशेन जातो। हा। ओरिजिनल सूर्यवंशी छोरा। वा। राजा दशरथ। हा। हिम्मत करू। वा। जी। सूर्यवंशी छोरा छ विभीषण। वा। म्हणजे ई रावण कथा कळीच कशी। हा, हा। वर घरेम डाक तुळशी झाड वेते, उतरा तो विचार कर, वर घरेम डाक तुळशी झाड का? का छ का? अन रेगी तार? हा। झोपडे छोरीती वाया किदो कर, कर तू? हा। पुलसरवा, विसरवा। विसरवा ऋषी। विसरवा ऋषी, विसरवा ऋषी छेनी? हा। रावणेर पोती, ब्रह्मेर पोतो छ। वा। पुलस्ती राजार छोरा छ। हा। ब्राह्मण छ। हा। अन ब्राह्मण आणि जे केकसी छे धोबीर छोरी छेनी। वा, वा। सुबाहु राक्षस, हा। ताड़का राक्षसनी छोरी छे। छोरी छे। कहा छ? हा। आणि ई ताड़का राक्षसनी कहा दिने ते, केकसीन कहा दिने ते। वा, वा। वो रावणे पुरता सुबाहु लढो तो। हा। केर पुरता? लंका पुरता। वा। आणि पुलस्ती फुलसरवा, हा, की लंका एक दानेम भोलेनाथे कती मांगन लालो। वा। आणि वो लंका पुरता जेन मेले ते। हा। केकसीन। की तार पोटी जे बाळ जन्मेन आये, वर पुरता तू लंका मांगेस करतानी। वा। की मेरी किंमत बरं। कडी कडी बरं कर। तम मन एक बात बताओ। काई? तम 70 सोजान। हा। फुलसरवा, वा, 9 मिना, हा, पाईन भोगो जना वोर 9 मुंडी वी। वा। लोक 4-4 मिना जारेच के, 5-5 मिना भोगरेच के। हा। मी छेनी। हा। रावण अतरा चतुर मनक्या वेतो, भक्तीर माई मन कुणसेच भगत कोनी लगते ते। हा। आणि स्वयं भोलेनाथेर भक्ती करतो तो। वा। जना भगवानेन केलागो, भगवान, काई? तार महिमा मार एक मुंडीती वी। वर पुरता तू मन काईतरी द। हा। जना भगवान केलागो, काई? तू एकच भक्ती कोनी करतो, तू नऊ विधा पुरी भक्ती करीची। हा। तो नऊ विधा भक्ती करे करताना वो नऊ शीश दिनो भोले। वा। नऊ विधा भक्ती करे पुरता नऊ शीश दिनो। हा। आणि वो नऊ शीशेती नऊ विधा भक्ती करतो तो। वा। हानू कोनी भक्ती करतो तो। मनक्या असं वेतो तो। हा। एक भक्ती पुरता एक मुंडी काढ। एक मुंडी काढन। रावण नऊ मुंडी काढतो तो कतरी? वा। 10वी मुंडी का कोनी काढ? कटा जाय का? खरंच ना, 10वी मुंडी गदार का दिने ते कसं? हा। 10वी मुंडी गदार का दिने ते? हा। पण काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार। हा। ये सतायवाळे छ। हा। आणि ई मुंडीती भक्षेवाळो छ। वा। करताना एक आछो विद्वान मनक्या वेतो करन गदार मुंडी दिने ते। हा। का के काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार फसिये। अभिमाने फसिये, रावण रामे बरोबरी लढिये। वा। जना येन आछी मोत मळी। करन गदार मुंडी दिने ते। हा। कडी कडी बरं कर। जना विष्णु द्वारे सनकादिक ग्यो। अन द्वारपाल वोन जाय कोनी दिनो, जय विजय। बोलेन मारे टाइम कमी छ, म्हणून विषय चालू छ, मारे विषय चालू छ। हा। मारे टाइम कमी छ, जना जय विजय वोन आडा दिने ते। जना वोन दोन सराप दिनो तो की जा। तर मृत्यू लोकुर माई हरणाक्ष आणि हरणाकश्यप। वा, वा, वा। ये तारो सवाल पूरो। कट। अब येतेती मार केणु छे। अन 5 कोस तोन वलाडन जाय। अन बेटेवाळेन कळे ना हेरू। जना ई बापू ई घर छोड़ो। वा, वा। जना ई बापू ई घर छोड़ो। पण पहिलोच कोस लगो अन्नमय कोस। हा। काई लगो? अन्नमय। अन्नमय कोस। अन्नमय कोस रे केतरा द्वारे। अन सुण रे ज्ञानी कर विचार। ये नल करे। अन्नमय कोस। वा, वा। ई पहिलो कोस। हा। अन अन्नमय कोस तयार हुयो कसे? वा, वा। म एन केलागो। हा। प्रेम जीवेती करीची की मायाती? वा, वा। प्रेम जीवेती करीची की मायाती? केलागो मायाती। म्हणजे मायाती प्रेम करूची तो जीवेन कसं ध्यान लगाडू? अरे तोन अतरा कोनी करू। जड आणि चेतन। हा। आणि जीव वेगळो करू, चेतन वेगळो छ कच। वा, वा। जीव म्हणजे ई जड छ, हा। चेतन छ, हा। जड म्हणजे शरीर छ। वा, वा। आणि एक छ। काई? जड आणि चेतन ये माया आणि जीव छ। हा। मनक्या जीव होत के स्वतः हात काटे। का? माया छ। वा। आणि जर माया नाही रे तो जीव कते तरी आवे? तो पुढे भगवान दोईन प्रेम दिनो। हा। अर्धांगीना को शक्तीती प्रेम कर। हा। आणि पुरुषीती प्रेम कर, म्हणजे जीवेती बी कर, कुडीती बी। वा। जना दोईती प्रेम करी, जना तारा आवडा भला बारगाडा चाले। चाले, चाले। हा। प्रपंच। वा। जर यमाईती जर तू आखी काढून फेक दिनो तो जीव रे तार काय उपयोग छे? हा। कोनी काय? हा नी। पण जीव जर काढून फेको तो तारी शरीर रेज वाळो छे नी। करतानी प्रेम दोईती कर। कर। दी हात दिनो छ टाळी बजाय। हा। राम नाम दे, दी पग दिनो छ चाले, दी आखी दिनो देखे। हा। का दिनो छ? का? करतानी वा संत केलागे। कुण धुणे देखे रे साचे। वा, वा। गुण धुणी धकाये श्वासेम। हा। खरो भगवान विश्वास। वासे, वासे। कोनी काई? काई? पहिलो कोस अन्नमय कोस। हा। आणि मग तयार करार महाराज अन्नमय कोस तयार करवे। करेल छ। हा। आणि दुसरो कोस। हा। आलो। आणि गणेश महाराज करा। वा, वा। हा। वा, वा। कोस प्राणमय कोस। हा नी। आणि तिसरो कोस, हा, मनोमय कोस। वा, वा। आणि चौथो कोस, हा, ज्ञानमय कोस। वा, वा। आणि पाचवो कोस आनंदमय कोस। हा। आणि तिन्ही कोस ऊपर। ए भिया, हवा, हवा। आणि पाची गणे दादा तू करा। हा। हाय, हाय। केला गारू महाराज? काय केलं महाराज? महाराज, महाराज, टाइम सामने दोन काढा, दोन। कोणी, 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 एक, एक। पण काय नाही हो। इथे की? काय? एवढी सांभळ। ए, थांब रे, थांब। तमेन मालम छ, मग ज्यादा कोनी बोलतो। हा। एकांदी मनक्यान किंवा बाईन भुतडी लगी। हा। वर मुंडागलान बेटाडायचं काही? कोनी। बेटाडायची। वर पब्लिकेन बेटाडायचं, पण जे छडी मार्यावर होतं नी, छडी मार्यावर होतं, भुतडी काढ्यावर होतं, कधी खेळते आज? वो आपोआप खेळते मुंडा गाय, काढ रे गंजा। हाय, हाय। काय? महाराज बोलायला खोटो बोले नी। हा, हा। फक्त महाराज एक भजन बोलन जामेलोच। काय? मातो कंगचा विना राणी मचिया गोदडी धराणी रात। मातो कंगचा विना राणी मचिया गोदडी धराणी रात। मातो कंगचा विना राणी मचिया गोदडी धराणी रात। गोदडी मुंगरी बिना गोदडी धराणी। गोदडी मुंगरी बिना धराणी। छोटे मोठे कपडा रहत बाई नसेल काळे। गोदडी किती धरा? मुंगरी लगत। मुंगरी लगत दोन मुंगरी। करन संत के लागे। आणू लागे रे। वा, वा।